ओडिशा को घू घू करी माड़ी आसुची सांघातिक झड़ वर्षा। आज राति तांडव करिब काल बैशाखी। सतर्क रहिबाकु परामर्श देला पाणीपाग विभाग। दिन बेलार तीव्र गरम पर अपराह्न बेलू हठात राज्यर विभिन्न स्थान में कालबैशाखी झड़ देखा कला बादल आकाश को आच्छादित करी मात्र केईटा समय मध्य मेघगर्जन सह भारी वर्षा होता। केतेक अंचल में वज्रपात और बिजुलीर भयानक प्रकोप देखा जाइथिबा बेले पवन बेग घंटा प्रति 40 ରୁ 50 किलोमीटर पर्यंत पहुंचीथिला। भुवनेश्वर सहित नयागढ़, खोर्धा, कटक, पुरी, गंजाम, बालेश्वर और अन्य जिले में झड़ वर्षा सह वज्रपात होता। यह प्राकृतिक विपर्यय नयागढ़ और गंजाम जिले में 2 जनक मृत्यु घटिଥିବା सूचना मिली। हठात परिवर्तित पाणीपाग परिस्थिति लोकों मध्य भयर परिवेश सृष्टि करिछि। पाणीपाग विभाग अनुसार आसंता किछि दिन जाए कालबैशाखीर प्रभाव जारी रहिबो। मयूरभंज, केउंझर, बालेश्वर, भद्रक, जाजपुर और केन्द्रापड़ा भली जिले में घन मेघ, वज्रपात और झड़ वर्षार संभावना रही। 7 और 8 तारीख पर किछि जिले में ऑरेंज वार्निंग जारी करा जायछि। वरिष्ठ पाणीपाग विशेषज्ञ कहवा अनुसार स्थानीय उष्म वायु और पश्चिमा झड़र प्रभाव मिसी यह परिस्थिति को आहरी तीव्र करुछि। बंगोपसागर आसुथिबा आर्द्र वायु सह उपर स्तर शीतल वायुर सम्मिलन हेबारु कालबैशाखी जोर धरिछि। राज्य में एपरी पाणीपाग एप्रिल 10 कि 11 जाए जारी रही पारे बोली आकलन करा जायछि। यार प्रभाव में राज्यर तापमात्रा किछि ह्रास पाइबा सह साधारण तापमात्रा 35 ରୁ 38 डिग्री मध्य रही पारे। चाषी मानकु विशेष सतर्कता बार्ता दिया जायछि। मुग, बिरी और रबी धान अमल काम शीघ्र सारी सुरक्षित जगह रखिबाकू परामर्श दिया जायछि। ता सहित पाणीपाग स्थिर हेबा पर्यंत सार बा कीटनाशक प्रयोग न करबाकू मध्य सुपारिश करा जायछि।